हाणे भरे भरियो खणियो अचे ॿुधी न वाह कजल कानी अखियुनि में कैद काकुल कान कद ॿियो छा चए थो वार सर्व खां बाला ओ ये भेड़ी भला कहिड़े काल हथ हथ में हिते अॼु हथ ठला कहिड़े सबब पर चए थो ही ॿियो काफ़ चए थो काल कोठी पास कोठे हिन कुठल खे कीअं काल कोठी पास कोठे हिन कुठल खे कीअं कुठई ॿियो छा चए थो खत हलाई आ हली पहिरीं पहिरीं खत रखई हबीबुल्ला हलिया हबीबुल्ला आयो इस्माइल उनखे चढ़ियो चए थो त खत हलाई आ हली वरी हुल हला कहिड़े हीअ अलिफ आहे चए थो तूं आब तूं आबरू तूं अबर तूं आबे हयात सभु शयूं तो में सभु शयूं ख़ुदि जेके सभु पोइ सावा सला पिया सुकनि इहो छा आहे तूं आब तूं आबरू तूं अबर तूं आबे हयात 100 सुकन सिक जा ओहे सावा सला काल हथ हथ में हिते अॼु हथ ठला कहिड़े सबब पर ॿुधाए थो मौली साहब ॿुधाए थो मौली साहब ॿुधाए थो त चोर हथ चोरी न का ऐं तुंहिंजी बस भेरो न चोर खे माई कुझु इशारो ॾिनो पोयां माई सिधी चई छॾे चई माई चयो बाबू भेण तां फेरो न कई भेण छॾनि सिक ते केरु तुंहिंजी भॻवान पाटा खाईंदो हाणे ॿुधाए पियो मौली साहब चोर हथ चोरी न का तुंहिंजी बच भेरो न भञ चए थो चओ ठले ठिकरे ओही खींदो खला कहिड़े दोस्त सभु के दोस्त जो ऐं दोस्त सॾाए देस हक़ीक़त आहे मुंहिंजी हबीबुल्ला सां यारी आहे न त आऊं चवंदो यार मूंखे हबीबुल्ला कार ते बि खणी वेंदो मुंहिंजो यार इहा ॻाल्हि सभु को कंदो ऐं हीअ मौली साहब अटल फ़ैसिलो टोड़े ॿुधाए थो चए थो त दोस्त सबके दोस्त जो दोस्त सदाए देश में तुंहिंजो आमद तू न काल हथ हथ में हिते अॼु हथ ठला कहिड़े